अरे यो के लगा दिया, क्यां का पेड़ा है यो? ए माँ, चीकू का है। फिर बेटा यो आड़ै आंगण में क्यों ला दिया? आगे थोड़ी जगह आंगण में। माँ, साइड में लगाया है, बाहर किते जगह ना है। और लगाया था वो गैल्ली, वे रोज खाएंगे उसने। आड़ै सारी ढाल के जानवर बैठेंगे, बैठ के खाट घाल इसके नीचे। असल में तो यो इतना ऊंचा कोनी हो, छोटी सी छतरी सी होगी इसकी, और खाट घाल के बैठ गए तो जानवर बीट करेंगे। ए माँ, पेड़ बनना चाहिए, और जानवर कित बैठेंगे? पेड़ा पे तो बैठे हैं। बेटा, खेत घणे पड़े हुए हैं, आंगण में लगाणा के जरूरी है? वा बहू कित सै? मन्ने के बेरा माँ, भीतर नै होगी। मैं तो ये पेड़ लगाण लाग रहा हूँ, आया हूँ जब का। भीतर तो कोनी, मैं भीतर तै ही ना आई हूँ। तो वा प्लाट मां नी होगी, डांगरां का करती होगी काम है। उसनै न्यू कोनी बेरा अक सवेरे की चाह ना पी है, एक चाय घूंट बना दे रे। तो माँ, तू कड़े जा रही थी तड़के की? कित्ते ना, उरे ही थी मैं तो, माड़ी बार ऊपर गई सूं बस। तो कह देती चाह बना दे। आप तै के दिखै कोनी बेटा। बोल गई होगी, ल्या मैं बोल के ल्याऊं प्लाट मां तै। कहूँ। हाँ, बोल के ल्यावे। तू भी उसने गेला लेके लाग, जोड़े तो लगाओ रही हो पेड़ा। ब्याह वाला दिन लगाओ रही, कई महीने हो गए ब्याह नै भी, यो कह छोरा हो जिब लगाओ, छोरी हो जिब पेड़ा लगाओ। वो बेरा कोनी, बेमौसम लेके न बैठ जागा नए काम में। अरे के करण लाग रही तू? किमे ना, काम करे थी। यो काम करे है? आ फोन के लाग रही उरे बैठी बैठी? तो फोन के तो मैं इब लागी हूँ, जब से काम के लाग रही थी। के काम करया है? सारा न्यू का न्यू पड़या, या चाट भी ना टेकी तने इब तक। अर माँ खातर चा ना बना देती? बना दूंगी तो। कब बना देगी? दिन देख्या कितना जा लिया, दोपहर होण आला है। एक चाह की घूंट ना प्या दे माँ ने। अर या चाट इब तक ना टेकी है तने। शाम ने या चाट ताती पाओगी, के खाओगी या भैंस? तो कर रही थी ना, ये फोन आ गया था जब 1 मिनट लग गई थी फोन के। घणी झूठ ना बोले, रहण दे। न्यू कह फोन आ गया था, रील देखण लाग रही मेरे स्यामी। तो अभी खोली थी रील तो मैंने। तू आगा नहीं होगा, चाह बना ले, रहण दे फोन। जा बना ले माँ खातर चा जल्दी ही। बनाओ। अच्छा, उड़ै जाके डांगरियां काम करना था, फोन में लागना था, उड़ै जाके फोन में लागी थी। मैं तो के बताऊं माँ, मैंने तो कह दी थी माँ ने टेम सिर चा दे दिया करे। अरे तू है तो कह जोगा कोनी, समझा कोन सके। फोन भी देखो पर टेम सर, काम कुम करके फिर देख ले, कौन रोके फोन ने। मैं तो घणी समझाऊं हूँ, घणी कहूँ हूँ मैं तो। इब ना है मानत, के करूँ? तू आप उसका गेला ही लाग जाए फोन देखण ने। घर में और भी काम हो। ले, अच्छा। पी ले चा। बेटी, तने न्यू बेरा अक सवेरे पहली मैं चाय पिए बिना उठे कोन जा। तू एक कप चाय बनाए कोन दे सके? तो मैं दो ही तो कप चाय बनानी थी, आप भी बना लेती। अच्छा, मैं चाय बना ल्यूं अर तू फोन देखण लाग जा जाके घेर में। वाह बेटी। अरे तने शर्म आवे है? इब आ उम्र में माँ काम करेगी के? चाय बनाने में के जोर पड़े से? अरे गैस कूस का इसा ए काम है, बूढ़ी हो रही है, बंद करना भूल गई तो फाले हो जा घर में। घेर में घणा ही काम होवे से। तो पहले चाय बना देती फिर। बेटी, आपे तो हम बना के पीवां था, तेरे आण ते पहला। हम भी न्यू आस देखां सां अक बहू खाट पे चा दे, पर तू तो सिर पे चढ़ दिया उसे। तो माँ, मैं उठी जब आप सो रही थी, जब मैं घेर कानी चली गई। फिर सुत्ती थी तो ठा ली हो, चा बना के देगी हो, माँ चा पी ले। भाई, तेरा जचा है, या उठा जी मैं सुत्ती रहूं सूं। के बताऊं मैं, बेरा ने के दिमाग से, कर ले भी काम किमे। तड़के उठ के चाय बना दिया कर, और फोन फान देखन तो काम करके देख लिया कर, हम नाटदे कोनी। ठीक से बना दूं। टेम सर काम करो, टेम सर सारे काम हो से। एक आधा काम खुद ना कर सके, नौकर बना राखी है, सारे दिन कदे घेर का, कदे घर का। खा ली माँ? के खाणा में खा ली बेटी, तेरा ध्यान कड़ रहा वैसे। के हो गया? ना तो रोटियां में नून था अर साग इसा फीक्या पड़्या, ना मिर्च ना नून, निरी हल्दी ठोक राखी है। तेरा काम बढ़िया माँ, खा भी लई अर कमी भी निकाल दी। ए तो के करूं, खाऊं नहीं तो भूखी मरूं के? पेट तो भरना ही पड़ेगा। रहण दे माँ, जे बढ़िया ना होती ना तो खाती ही ना। अर या देख, सारी चट कर राखी है, खामखा नाम लगावे मेरा। ए बेटी, खामखा कोनी कहंदी, तू खा के देख ले, तन्नै बेरा पड़ जाएगा। ध्यान बेरा निकल रहा है तेरा। ध्यान तो मेरा माँ एड़े ही सै, पर थम दोनों माँ बेटा बेरा ना क्यों मेरा हाथ धो के पीछे पड़ रहे हो? हाँ, ये हाथ धो के हम क्यां नै पीछे पड़ां थे? तू ढंग सर काम कर ले तो तन्नै कौन कहणिया सै? ढंग से ही करूँ सूं माँ मैं, और जे इतनी स्वाद भावे ना तो अपनी बना के खा लिया कर। के बोले है तू? बोलण का ही कोनी बेरा। बेरा कोनी के काढ़ना मुंह म्ह तै अर के काढ़ जा सै। न्यू कोनी अक आगे ढंग का बना ल्यूं किमे रोटी सब्जी, कोई बाहर का आ जा, कोई मंगता भिखारी आ जा, उसनै घाल दे तो वो भी न्यार विचार काढ़ेगा। समझ में कोनी आंदी। बेरा कोनी के पैर तळा रहे सै बहू के, सीधा माथा बातें कोनी करे। आज तो सवेरे की बारिश आण लाग रही है। या तो सही टणमक टणमक करी जाए, रुकण का नाम ही ना। एक बात सही, राम जी ने साधी खूब, लाइन टेकण का मौका ना दिया, बरसे गया है। पर ईब खुलेगा जब जाके सोल बैठेगी। जब ईब बारिश करता रहा ना, तो बणी बणाई फसल सड़ जाएगी। या तो सही, घणा बरसेगा, गल जाओगा सारा बाजरा। दुकान भी ना खोलण जोगा आज तो, पाणी भरया हो दुकान आगे, सड़बड़ सड़बड़ हो रही है। नहीं तो थारी सै ना काम ने, राम जी बरस जाए और मौज हो जाए। अरे खोल भी लूंगा तो इस मौसम में गाहक आओगा के कोई? बहाना मिल रहा है, वाई तो कहूँ हूँ। ठीक सै, एक आध दिन हमने भी घर में रहने का मौका मिलना चाहिए। हेलो, हाँ पूनम। भाई। ठीक सै तू? के ठीक सूं भाई। क्यों, के हो गया ये? के बताऊं भाई? किमे बात भी हुई होगी, बात तो बता। सारी हाणा ताने मारे जावे, कदे यो अर कदे इसकी माँ, कदे यो ना करया, कदे वो ना करया। सारा काम करूं, फेर भी सुणाए जावे। तो थोड़ी करड़ी होके सुणा दिया कर इनने, न्यू दाब में कई एक दिन रहेगी। के सुणाऊं भाई, कल ने ये ए न्यू कह देंगे अक इसके घर के ने यही संस्कार दिए इसने। ए तो इनने थोड़ा धमकाओगी जब भाई इनका मुंह बंद होगा, ना ते ये तन्ने काम में लगाए रखेंगे और बात सुणावेंगे भी न्यारी। भाई, काम कुम की तो कोई बात कोनी, सारा काम मैं ही करूँ हूँ, पर ये मेरे ते ताने दे दे के दुखी कर दे हैं। मैं आऊँ के, धमका के जाऊँ के? ना भाई, तू के करेगा? तू उरे आवेगा, खामखा का कलेश होवेगा। तो भाण न्यू कई एक दिन पार पड़ेगी? तो तू ही बता भाई, के करूँ मैं? तू न्यू करे, अपना बैग पैक करके आड़ा आ जा कुछ दिन। जब इन तै दूर रहोगी ना, जब इन आप बेरा पाट जाएगा कि तेरी के वैल्यू है। तो भाई, फोन कर दिए मेरी सासू धोरे, नू के आया जावेगा? ए तू बैग पैक कर कर आ जा, किस्से ताई ना बतानी, मैं आप देख लूंगा। ठीक सै भाई। के बात होगी इसी? और यो कौन सा तरीका है? इतनी सपोर्ट लेनी ठीक कोनी। तो के करूं, मरण खातर छोड़ दूं बेबे ने? बूझो तो सही, के बात होगी, के ना, अगली का घर है, ब्याह दी थी आदि अपने बसावे। अरे जब वा बताउण लाग रही कि मन्ने तंग करे हैं, ताने मारे हैं, बिना काम की बात सुणावे, तो वा झूठ बोले है के? एक हाथ तै ताली कोनी बाजे किसे भी घर भी। मन्ने बेरा सै, उसकी सासू की अर उस बटेऊ की कमी पाओगी, पूनम की कोई कमी कोन्या। तन्ने तो सिर पर चढ़ा रखी है वा, कोई कमी कोन्या। मैं सारी हाण कलेश करूँ तो मैं अच्छी लागूंगी थमने? मैं तो भाई अपनी भाण का साथ दूंगा। तो साथ दे ना, टाइम वाली बात कर रहे। नू थोड़ी ना बेटाइम की उसने सिर पर चढ़ा रहा, उनने ले हाथ घाल के, क्यों? तेरे ना समझ में आओ, तन्ने कोई तंग करे ना जब तन्ने बेरा पाटे, तन्ने अड़े ठीक सुख शांति तो मिल रहा है, तो तन्ने बात आवे। जब मैं ही किसी ना किमे ना कहूंगी तो कोई फालतू मेरे सिर पर नू ही चढ़ जाएगा। इसी कोई बात ना है, वा शुरू तो एकल जा रही है उसकी सासू। अच्छा, जितना गुस्सा थार में ना, थार तो डबल गुस्सा थारी भाण में है। खून तो इक्के है। तो भाई म्हारा में यो गुस्सा रहेगा, म्हारा गुस्सा कोई खत्म भी ना कर सके। ते मरोड़ भी तावली निकलेगी। पी ली चा मन्ने तो। पूनम। हाँ। कित जा है? झोला झाला ले रख्या। अपणे घरां जाऊँ हूँ। थारे घरां जा है, के बात, के हो गया? मन्ने बूझो, थमने ना बेरा के हो गया? ए, हमने के बेरा थारे घर का? म्हारे ना थारे, थमने ना बेरा थम मेरी गैल के करो। सारा काम करे जाऊँ, फेर भी सर पे चढ़े रहो। बेटी, घर का काम तो करना ही पड़ेगा। हाँ, फेर इसमें थारा म्हारा के होगी? यो घर तेरा सै। इब तू न्यू चाहवै के अक मैं इस उम्र में भी तेरे गेल्या काम करे जाऊं? फिर करवा देगी तो के फर्क पड़ जावेगा? ना, फर्क तो किमे ना पड़दा बेटी, फेर न्यू ना जाया करे, धर दे इस झोले ने। मैं कोनी मानूं, मैं जाऊंगी। ए तो जनक ने तो आ जाण दे। आता रहेगा, मैं अपना आप चली जाऊंगी। बेटी, छोड़ आवैगा, किमे तकलीफ सै, दुख सै, वो बता। अब फेर हमने तो इसा तेरे तै किमे कह्या भी कोनी, तू ठा के झोला चाल पड़ी। ना, थम कहो के सो, थम करण लाग रहे मेरी गैल। ए बेटी सुणे, पूनम, देख ले सुणदी हो तो। अरे आकाश। हाँ जी। अरे वो नया माल आया था ना, वो लगा दे रैकां में। अर कोई कस्टमर आवै तो पहले यो नया माल दिखाणा है। अच्छा, अपणा पुराणा भी लिकड़ जाएगा इसके साथ साथ। ठीक है जी। नमस्कार लाला जी। राम राम भाई मिस्त्री, आ बैठ। आ गया लाला जी। बोलो। लाला जी, कमीज पजामा कपड़ो दो एक। हाँ बिल्कुल, रंग रंग बताओ। रंग तो लाला जी सफेद के काम देवै सैं अपणे। कोई बढ़िया सो दे दो, खाकी खद्दर खुद्दर को खाकी दे दो बढ़िया सो। सलेटी दे दियो। हाँ, सलेटी दे दो एक। ले भाई आकाश। एक सलेटी दे दो। ऊपर तै सलेटी कमीज पजामा निकाल। हाँ, हाँ, यो, यो, लिया। कई दिनां में आया मिस्त्री। बस लाला जी, काम में बिजी था। भाई, आता जाता रहा, हर थारी ए दुकान बिजी था थोड़ा सा, जब थोड़ा सा हो, बढ़िया सा दिखा दो कपड़ा। बढ़िया ले, हाँ, नया थान आया, बढ़िया सी ड्रेस दिखा दो। ओ, तेरे देखते ही पसंद आओगा। ले भैया आकाश। यो ल्यो जी। हाँ, ये हुई बात लाला जी। ये देखो, मजबूत है। यो कपड़ो दे दो, फर्स्ट क्लास कपड़ो। बढ़िया कपड़ा है, दो कमीज पजामा का ले जाओ। दे दो लाला जी, जब थारे जी में आएगी तो दे दो। लाला जी, बढ़िया कपड़ो दियो, कदे पाट जाए। ओहो, एक नंबर का कपड़ा है, पाट जाए तो मेरा उल्टा घेर जी और पैसे ले जियो। दे दो। ले भाई आकाश, दो जोड़ी कुर्ते पजामे काट दे इसमें। और बाळकां नै भी भेजिया करो, नए नए सूट आ रहे। भेज द्यांगा, भेज द्यांगा। आ कह रहा था आण की। भाभी। हाँ पूनम, आ ली? हाँ भाभी, आ गई। और ठीक सै? हाँ, ठीक सूं भाभी। आजा, भीतर बैठ के बतलावां। भाभी, भाई कित जा रहा है? ये तेरा भाई तो दुकान पे गया है। आज तो मौसम भी खराब है। मौसम खराब है, या बात तो मन्ने भी कही थी, पर उन कन कोई जरूरी फोन आ गया, जब जाणा पड़ा उनने। अच्छा। उन बातां ने छोड़, तू मेरे तै न्यू बता, के बात होगी तेरे सासरा में तेरी गैल? के बात हो थी भाभी? सारी हाण माँ बेटा झिग झिग राखै है मेरी गैल। ये तो तू ही थावस राख लिया कर, सारी हाण का कलेश घर में अच्छा कोनी होवै। तू भी भाभी मेरे ते कहवै थावस राख, कितनी एक थावस राखूं मैं? हर चीज में कमी काढै। अर तू ना जाणती मेरी सासू ने किसी है वा। दूसरा के सामने तो मीठी मीठी बात करै वा, अर जो उसके धोरे रहवै ना, उसका जीणा हराम कर दे वा। फिर जनक तो समझता होगा तने, वो तो तेरा कहणा मानता होगा। या ए तो रोळा सै भाभी, मेरी एक बात भी ना मानै। उसनै तो बस अपणी माँ ही सही लागै सै। ये छोटी मोटी बात तो हर घर में चालती रह्या करै, पर नू ना करया करै। चल ठीक सै, आगी तो रह ले, रोटी खाओगी, चाय बणा के ल्याऊं? भाभी, इब तो किमे इच्छा ना है। कोई ना, तेरा भाई आया पीछे रोटी बणा दूंगी, फिर खा लियो दोनों जणे साथ में। ठीक सै भाभी। कर ले आराम। सुणै है के? यार रोटी घाल के लिए, भूख लाग रही है। भाई घाल गई बात रोटी। के मतलब माँ? अपनी घालो और खाओ। कित गई? अपणे घरां गई और कित जाती। घरां कौन आया था लेण उसने? कोई ना आया, मैं कहूँ थी जनक छोड़ आवैगा। अकेली गई? अकेली गई अर वा तो न्यू बोली, तम मेरे गेल कलेश करो हो, सुधा जूती सिर पर चढ़े रहो सो, सारे दिन काम करवाओ, के बेरा के के कह गई है। घर का तो काम करना पड़ेगा माँ, और कौन करेगा यो? बेटा, मन्ने कही थी अक यो घर तेरा सै, पर उसके समझ में ना आवे। न्यू बोली, थमे ये बेरा पाट जागा, तम ना हाथे पोओगे, खाओगे, ये भी करेंगे। सै माँ, हम तो पहले ही पो के खाया करते, जाण दे गई तो घाल के खा लेंगे। अरे तू जा ल्या, गाम ने तमाशे ना दिखा करे, दो उसने कहनी है, दो मन्ने कहनी है। हर छोटी मोटी सब कहो सै, वा तो ना समझ सै, तू ए समझ जा। मैं के समझूं माँ इसमें? अरे सारे घर में मौज रही, सारी चीज रही, नू रूस के जागी, जाएगी, काम तो करना पड़ेगा। अर माँ आज मना के ल्याऊंगा तो तड़के फेर मना के ल्याणी पड़ेगी, वा तो डेली का यो ही काम रखेगी फिर। ठीक सै भाई, तू माने अन वा माने, तीन गाड़ी मरोड़ है थारे, उन्ने वा मरोड़ में सिड़े, उन्ने तू सिड़े है। ठीक सै माँ। कर ले भाई अपना, किम करदा हो। पूनम, आ गई है? हाँ भाई। ठीक भाई सै? राम राम। राम राम। ठीक सूं भाई। तू इब आड़े रह कुछ दिन, तेरा भाई का घर सै, तेरा घर सै, कोई पराया घर सै? थोड़े दिन उन तै दूर रहोगी ना, आप खुड्डे खुड आ जाए दोनों माँ बेटा। नू ही आई हूँ भाई। हाँ। देखा उनके थोड़ी बहुत अक्कल आ जाए तो। और जे फिर भी घणे तंग करेंगे ना जाए पाछे, उनने इसा खिंचवा दूंगा, जेल में भिजवा दूंगा। जाणै कोनी वे मन्ने, तन्ने कोई तंग करेगा, मैं उन्हें छोड़ूंगा? नू तो बेरा है भाई मन्ने, कोई मेरा साथ दे ना दे, मेरा भाई जरूर मेरा साथ देवेगा। और मेरी भाण दुखी हो और मैं किस तरह देख लूंगा? तू ठाठ तै रह दूं, और कोई भी बात हो मेरे ताईं बता दिए, आप अक्कल लाग जाएगी उनके। आ गया आप? हाँ, आ गया मैं तो। पूनम ताईं किमे चाह पाणी पियाया है कि ना? ना, चाह पाणी तो कोनी पियाया। अरे तेरा दिमाग कित जा रहा है? तू थारे घरां जा, तन्ने चाह पाणी दे हैं कि ना? थोड़ा है दिमाग खुद ते भी ला लिया कर। जी, मन्ने तो कही थी, इसने मना कर दी, बोली, भाभी, इब इच्छा कोनी चाह पीण की। चल ठीक सै, इब के करे है? इब तो जी मैं रोटी बनाऊं हूँ। बना ले, और सिक ज्या जब बता दे, ताती ताती खा लेंगे। सिक के गई, एक काम करो, हाथ मुंह धो आओ, मैं ले आऊँ घाल के। ठीक सै। इस बच्छी ने तो या छन्नी छोड़ रखी है, चून कोनी मिलाया के इस ताईं? चून मिलाऊं सूं, के बेरा कई दिन हो गए किमे खाती पीती ना या। एक चाट का पुलुंदा गेर दिया कर, वो मिला दिया कर, खुशबू तो खा लेगी, छोटी है इब्बे। बेशक छोटी, इसने क्या ही चीज की खुशबू का ना बेरा, खावती ही कोनी या। इब्बे दूध का ल्यार सारा हुआ है इसका। दूध छोड़ा है कि ना इस खातर? दूध तो खूब छोड़ दूं हूँ। या देख, इसका क्यूकर हेज पाटे है। माँ सै, हेज तो करेगी। Our new कह रहा, गऊ तो अपने बच्चे खातर शेर ते भी टक्कर ले ले है। हाँ, या बात तो सही श्याणा। अच्छा न्यू बताओ, आज जाओ कोनी के? अरे ना जाऊंगा, मन्ने सोचा तेरा काम में थोड़ा हाथ बटवा दूं, एकली परेशान होगी, बारिश का मौसम हो सै। रोटी पो ली के? पो ली। ले फिर रोटी घाल दे, खा के जाऊं मैं। बारिश को बहाना मत लिया करो, या तो झड़पत चाल ही रही है। पूनम, ए पूनम। हाँ भाभी। यो सोण का टेम सै तेरा? को डाणा हो लिया, सूरज सिर पै आ लिया। फिर मन्ने के करना है? करना है? अरे घर में काम थोड़े हैं? तो काम करण ने तू रही भाभी। अच्छा, एकली काम करूंगी, फिर रोटियां खातर भी कह दिए, नू भाभी तू रही रोटी खाण ने, मैं के करूंगी खा के ने? भाभी, मैं ना आई थी जब भी तो तू ही करया करती काम। तो इब तो तू आ रही सै, इब तो मेरा काम में हाथ बटवाई सके है। नणद का यो ही फायदा होया करे। सासरा में के थोड़ो काम थो भाभी, अब उरे आ गई तो उरे तू जक लेण देवे ना, काम काम। पूनम, काम तो करना पड़ेगा, बिना काम करी खाओगी के? घटे ना काम ते घणी। भाभी, काम तो ना करती मैं, काम सासरे ना करे थी, पर इब गांव आ रही हूँ तो दो चार दिन रेस्ट कर लेण दे। वो तो मन्ने दिखे है कितनी कमेरी है, ये बात तो लड़ावे ना। खड़ी हो ली, काम में हाथ बटवा दे मेरा। तो ठीक सै, चाय बना ला दे पहले, फिर खड़ी हो जाऊंगी। चाय बिस्तर में कोनी मिले। तो कित मिलेगी? आलकस कोनी फैला रखा मन्ने मेरे घर में। कि बिस्तर में चा पकड़ाऊंगी। हाथ मुंह धो ले और चा पी ले फिर, और चाल मेरी गैल, वे गोबर की हेल भरी धरी, गिरवा आ। गोबर रूड़ा काम ना होवे मेरे तै, इसतै बढ़िया झाड़ू निकाल दूंगी मैं। चल ठीक सै, झाड़ू काढ़ ले, किम्मे तो कर। चलो, काढूं, इतने चा बना दो मेरी खातर। चा बन रही सै, चल हो आगा ने। जा रही हूँ। जान कोन के पाया मैं। पूनम, के हो गया? किस तरह गुमसुम बैठी है? के करूँ तो भाई, नू बता, भाभी की ये बात अच्छी है? क्यों, के कह दिया तेरी भाभी ने? तू तो चल्या जावे दुकान पे, पाछे तो सारा काम मेरे धोरे करवावे भाभी। अच्छा, अर वा के करे? मन्ने के बेरा भाई, मेरे ते तो काम बता दे है, मैं तो काम के लागी रहूं। अच्छा, अर इसा कितना काम हो गया जो खुद ना कर सके? अर थोड़ा बहुत काम तो मैं भी करवा के जाऊं सवेरे। वाह, ये तो भाई, भाभी पहले भी तो एकली काम करया करती, पर इब तो उसने मेरी पैज पकड़ राखी है। कोई ना, तू चिंता ना करे, मैं करूँगा तेरी भाभी गैल बात। अर तेरे ताई काम की कह जब नाट जाया कर। नाटी थी भाई, हाथ पकड़ के खड़ी कर दे। न्यू कहवे, काम करेगी तो ही खाण ने मिलेगा। अच्छा। न्यू बता भाई, मैं के मजदूर हूँ अक जो काम करूंगी तो खाण ने मिलेगा? इस घर पे मेरा भी तो हक होगा। मैं चला रहा हूँ इस घर ने, तू आराम तै खा पी रेस्ट करया कर। मैं आप कर ल्यूँ तेरी भाभी तै बात। कर ही लिए भाई। अरे कित सै? हाँ। के कर लागे? संदूक खोलूं, किमे काम सै मन्ने। मन्ने एक बात बता, तू उस पूनम के क्यों गैल पड़ी रहवे है, बता? क्यों परेशान करया रे उसने? घणी सपोर्ट लेणी तो रहण दे, के पीछे पड़ी रहूं हूँ मैं? घर में माणस दो काम कर दे, माड़ा हो है? तो पहले भी करया करती तू, उसने रेस्ट कर लेण दे, कोई दिन आई ही इतने। क्यों? आराम करण खातर आ रही है? पीहर में क्यों आया करे छोरी, अक थोड़ा आराम कर जाऊं, काम तो सासरे में ना घणा हो गया है। अच्छा, तो इसका मतलब यो है, कोई भाण बेटी अपना पीहर चली जा है, तो उसने आराम चाहिए। क्यों, सासरे में काम तो टूट जावे है के? भाई, किसे का किम्मे भी करो, हमने हमारे घर का मतलब है, उसने आराम कर लेने दिया। और वा पहले बेचारी तंग आ रही है सासरे आला पे। श्याणा, इतनी भी मेर ना लिया करे, मन्ने कोई पहाड़ कोन तुड़वा लिया उस पे। घर के छोटे मोटे दो काम करवाए हैं, उन्ने में जोर आ गया उसके। अरे तो तू ही कर लिया करे ना, किम्मे तो मैं भी करवा के जाऊं सवेरे सवेरे, इतना तो घणा काम भी कोनी हमारे घर में। तो या बात तो मैं कहूँ हूँ, कोई घणा काम कोनी, और जो छोटे मोटे दो काम मैंने करवा लिए, कौन सी बड़ी बात होगी? ले, थारा आगे जाके शिकायत लगाई है। अरे कोई ना, तू उसने काम की ना कहा कर, ठीक सै? मैं किम्मे ना कहूँ, खुद ने घणी सिर पर चढ़ा राखी है। नू तो कोन शिक्षा दे अपनी बाण ने, छोटी मोटी बात हर घर में होती रहे है। ले बीरा जा, अपना घर बसा। यहाँ तो भली सासरा में, पीहर तो कितने दिन पार पड़ेगी, पर काम तो कटे है। ये इंदु, के बताऊं मैं, मेरी भी नणद ना आई ने कई दिन हो गए। ये रोला कर का री बेबे वा। ए, वो उस्से का भाई ने घणी सिर पर चढ़ा राखी है। फोन करके कह दिया, बैग ठा के आ जा। इसी नकटी वा, बैग ठा के जद्दे आ गई। और के, मन्ने तो इसा ढंग लागे वा जावे कोनी, सारी उम्र आड़े ही रहोगी। छाती तो मेरी फूकणी है। कितने याद करूं बेबे, टाइम ही कोनी लागता। हद करे इंदु, तू मिल जा के। अच्छा, तेरी बात तो सारी ठीक सै। ठीक सै, कर लिया करी फोन। जो या बतावे है, जब वा ए मेरी गैल बनगी, तो पूनम तो कदे भी कोन जावे, यहीं रहोगी। नू कह्या करे, ब्याह करा पीछे बेटी अपने सासरे की अच्छी। एक टेंशन न्यारी। पूनम। हाँ भाभी। रोटी खा ली के? हाँ, खा ली। ए, तने एक बात बताऊं, वा मेरी भाईली कोनी इंदु? हाँ। उसकी नणद आ रही है घर ने। फिर क्या हो गया? होवे के था, राजी खुशी आ रही हो तो कोई बात ना, वा तो लड़ झगड़ के आ रही है। और जिस दिन तै घर में आई है, उस्से दिन तै भाई भावज की ओर मनमुटाव करवा रखे हैं। नी इंदु की और इंदु घर आले खूब बण्या करती। और मैं तो नू कहूँ, ये भाण बेटी बिना सोचे समझे बैग ठा के आ तो जाए अपणा पीहर में, ये नू कोनी सोचती कि जड़े ब्याहे गए हैं वो ही म्हारा घर है। और सासरा ने तो समझे है सासू की मरोड़, अर पीहर पर नू जाणे के हम अपणा कब्जा कर ल्यां, फिर वे छोरी ना घर की रहे ना घाट की, मतलब ना पीहर रहे ना सासरा, कित्ते की कोनी रहे फिर वे छोरी। पर ना, वे बात सोचती तो कोन्या। अब मेरा ती लगा ले, मैं आड़ै ब्याही आगी तो यो ही मेरा घर सै। अर जब मैं छोटी मोटी बात पर मरोड़ करके अपणा पीहर चली जाऊं तो के पार पड़े है? पर ये बात तो उनने सोचणी चाहिए। हर किसी के घर में बात हो है, पर बात उत सुलझा लेणी चाहिए। अब छोटी छोटी बातां पे मुंह ठा के अपणा पीहर में आ जाए, के नू पार पड़े है? और पीहर तै कितने एक दिन पार पड़ेगी? चल छोड़, तू कर ले आराम। कदे मन्ने भी तो कोई गलती ना कर राखी। भाभी मेरे ते भी सारी हाणा किमे किमे सुणाई जावे, के करूं? स्याणा, थम उसने समझाओ तो क्यों कोनी? किसने? पूनम ने। पर के समझाणा है? आड़ै आ रही है, वा दाऊं रहण लाग रही है। आ तो रही है, राजी खुशी थोड़ी ना आ रही है। और ऊँ भी कितने दिन हो गया आई ने, रोला करके आ रही है वा घर तै। अरे तो उसका घर सै यो, बता आड़ै आण में के दिक्कत सै उसने? जी घर तो सै उसका, पर वा राजी खुशी ना आ रही, मन मुटाव करके आ रही है सासरा तै। अरे फिर इसमें इसकी के गलती सै? आगला की गलती सै, इसने दुखी करे हैं तो मैं इसने दुखी रहण दूंगा उड़ै? थोड़े दिन में आप अक्कल लाग जाएगी उनके। आपने के बेरा गलती इसकी है कि उनकी है? आपने उनते बात करके देखी है? छोटी मोटी बात हर किसी का घर में हो है, पर इसका मतलब यो कोनी कि पीहर में जाकर बैठ जाओ। बात सुलझाए तो सुलझा करे। अरे तो मैं के बात करूं, उनने ही गलती सै, जद्दे वे बात ना करते। जी समझदारी तै काम ल्यो, नू मरोड़ करे पार कोनी पड़्या करे। और नू पीहर में जब छोरी आ जाए और नू होड़ लेण लाग जाए उसकी, तो ना घर की रह ना घाट की। अब तो गांव समाज भी कहण लाग गया, के बात सै, या छोरी रूस कै आ रही है के? के जवाब दूं उन लुगाइयां ने मैं? खुद सोचो थम या बात। सही कहे या बात। मैं तो शुरू ते ही सही कह रही हूँ, थमने सुणी कद सै? जनक। हाँ माँ। बेटा, मेरी भी बात सुन लिया कर। बता माँ, के बात सै? बात के न्यारी है, वा तो बावली सै, उसके गेले तू भी बावला हो गया। इसमें बावल आली के बात सै माँ? वा अपनी मर्जी ती गई है ना, तो मर्जी ती आ जाएगी। मैं ना जाऊँ ल्याण लूण, मेरे ती मतना कहिए किमे भी। बेटा, न्यू छोटी छोटी बातां में घर उजड़दे देर ना लाग्या करे। कितना दिन हो लिया माँ, छोटी बात सै। उसके भाई का फोन आया, उसका आया। अच्छा, एक बात बता, पाट्योड़े ने समारो नहीं और रूस्योड़े ने मनाओ नहीं, फिर तो पड़्या ही रहण दे। तो माँ एक काम कर, तू ही जार मना ले। अरे, मैं जांदी सुथरी लागूंगी? लोग के कहेंगे, इनके छोरे में कमी थी, ज्यां तै लेण कोनी आया। इसमें माँ मेरा के कसूर है? मेरे तै कोई बता के गई थी मैं पीहर जाऊं, मन्ने लेण आ जाइए? वा अपनी मर्जी ती गई है ना, तो मर्जी ती आओगी, मन्ने तो बता दी तेरे ते। बेटा, इतनी भी जिद्दी नहीं पकड़्या करे। तू अपनी मरोड़ में बैठा रह और वा अपनी मरोड़ में बैठी रह। काम करे जाऊं मैं, बुढ़ापा में गोडे रह जाए सै। बेटा, ठंडा दिमाग तै सोच, किसे का किमे ना बिगड़े। तेरा घर उजड़ रहा है, दो लुगाई मन्ने बोलण ना दे, अक बहू ने गई ने कितने दिन हो गए, अर चार छोरे तन्ने ना बोलण दे, अर तेरे पे घर ना बसाया जावे, अर तू चल्या जागा तो के छोटा बाप का हो जाएगा बेटा? फिर तेरे में अर उसमें के कमी रहगी? जिद्दी करे बैठे रहो तम। बात सुण उरा ने, मैं तो थोड़े दिन की सूं, जिंदगी तो ना उसके गेला गुजारनी है। धणी बीर की एक बात होया करे, तू तो जमा ए बावला रह गया। ठीक सै तो माँ, मैं काल चल्या जाऊंगा उसने ल्याण। हाँ, चल्या जाइए। और एक बार न्यू कह देगा मेरी गलती होगी, तो किमे कोनी बिगड़े। मैं मांग ल्यूंगी माफी भाई, आ जाएगी जिब, और के करूं? ठीक सै तो। किसे की भी गलती हो, घर तो उजड़ रहा है। तो चल्या जाऊंगा मैं काल सुबह उठते ही। ठीक सै भाई, के बेरा उसमें राम बड़ ज्या, आ ज्या। अगली न्यूए बैठी होगी भाई, बाट में लेण आवैगा। मालिक सच्चा, मन्नै तो इसा किमे कह्या भी कोनी। पूनम, उरै आ बेबे। हाँ भाई। बैठ जा। के बात, उदास क्यों है? किसे नै किमे कह दी के? ना, किसे नै किमे ना कही। अच्छा, मन्नै एक बात बता, तेरी सासू गैल, बटेऊ गैल के बात होगी तेरी? बात तो किमे ना भाई, बस यो ही काम की लड़ाई। तो बेबे, काम तो देख, आड़ै तेरी भाभी करण लाग रही, उसका सासरा आड़ै, तो तन्नै भी तेरे सासरे में काम तो करणा ही पड़ेगा बेबे, हैं? अरे बेबे, मैं तो न्यू कहूँ हूँ, न्यू मत सोची तू मेरे पे बोझ बन रही है। मैं तो सही सलाह दूंगा तन्नै। मैं तो चाहूँ हूँ मेरी बेबे का घर बसै। इब तेरी भाभी नै देख ले, इस घर का सारा काम वाए तो करै सै, उसके साथ तो कोई काम करवाणिया भी कोनी। अर तेरे सासरे में तेरी सासू भी सै, वा भी किमे काम में हाथ बटाती होगी। अर बेबे, भाण बेटी का तो पीहर में टेम टेम पै आणा जाणा ए ठीक रहवै सै, पूरी उम्र थोड़ी पार पड़ेगी। अर मेरी भी गलती सै, मन्नै भी एक बार बात करनी चाहिए थी तेरे सासरे आळां तै। फेर मन्नै सोची कि मेरी भाण तंग रहवै सै, उस जोश जोश में मन्नै भी बात ना करी। सही कहवै भाई, मन्नै भी लाग्गै कि मैंने घणी जल्दबाजी कर दी फैसला लेण में। अरे बेबे, छोटी मोटी बात तो हर एक घर में होया करै, उस पर रूस थोड़े जाया करै। वो ए घर सै तेरा, बसाओगे तो तेरा बसेगा बेबे, उजड़ेगा तेरा उजड़ेगा। हैं? समझदार सै तू, समझदारी तै काम ले। मैं तो न्यू कहूँ हूँ, बटेऊ धोरै फोन कर दे, वो आ जाएगा, ले जाएगा वो। ठीक सै भाई, तड़कै करूँगी मैं फोन। हाँ, न्यू आती जाती रह, तेरा ए घर सै, पर न्यू रूस के आणा बेबे ठीक ना लागता। तन्नै भी बेरा, समाज में रहणा सै हमनै भी, तन्नै भी। ठीक सै भाई, कर दूंगी मैं फोन कर। हाँ, कर दिए, वे मान जाएंगे, वे नाराज थोड़े हैं तेरे तै। जा कर ले आराम, खा पी ले किमे। फिर के रही, करी के पूनम तै बात, समझाई के वा? हाँ, समझाई थी मन्नै। मखा फोन कर दिए बेबे, बटेऊ धोरै आ जाएगा। कर दिया फिर उसने फोन? न्यू कहवै थी कर दूंगी मैं, मन्नै तो बेरा ना करया के ना करया। पूनम है? तैयार हो ली? फोन कर दिया था के बटेऊ धोरै? भाई, फोन तो ना करया मैंने, मेरे समझ में ना आ रही थी किस तरह फोन करूं। ये तेरे ताईं कही थी बेबे, कर दे, वे नाराज थोड़े हैं। ये वो फोन पर बात कर ले, वे भी राजी हो जाएंगे और कत्ते आ जाएंगे। भाई, आप ही कर दो ना। चल ले, मैं कर दूं। राम राम जी। ओ, राम राम रिश्तेदार, आपका ही जिक्रा कर रहे थे बस। बैठो। और ठीक ठाक? हाँ। के बात, घणे ही दिन में आए थम, इब याद आई सै के बालकां की? याद आण नै के मैं के भूल्या हूँ जी, या अपनी मर्जी तै आई है। हमने तो या खूब समझाई थी, इसने बेवजह की बात बना ली। अर एक बात थम ए बताओ, इसकी पूरी उम्र कट जाएगी पीहर में। सही कहो जी, ब्याह करा पीछे छोरी का घर तो सासरा ही होया करे। हमने भी या खूब समझा दी है, आगे तो कोई इसी गलती कोन करे। और के रिश्तेदार, आपने भी बहुत समझदारी का काम करया, जो आप अड़ै लेण आ गए। हम तो फोन करण आळे थे बस आप धोरै। अर पति पत्नी तो एक गाड़ी के दो पहिए होवे हैं, जब दोनों पहिए साथ चालेंगे जद्दे तो जिंदगी की गाड़ी आगे बढ़ेगी। जब एक भी पहिया रुक गया तो गाड़ी तो रुक जाएगी उड़ै। अर मेरी भी गलती सै, मन्नै पूनम की बात मान ली सारी। आप तै ही बात करनी चाहिए थी, मैं इस बात की माफी मांगू हूँ आप तै। कोई ना जी, आप बड़े हो। अर इब लेट समझ में आया पूनम कै, यो भी बढ़िया काम हो गया। चलो। घर बस्या का बस्या रह गया। Our new कर सैनी, चाय बना ले और फिर रोटियां की तैयारी कर, बटेऊ नै रोटी खुआवांगे। ना ना जी, रोटियां नै रहण दो, रोटी तो जी खा के जाओ, इतने दिन में आए सो। और खा के आया था रोटी तो मैं। नू के खा के आए तो दाम खा पी के फेर जियो राजी खुशी। हाँ। आ गया बेटा। हाँ। खुश रहो बेटी, थारी जोड़ी बनाए रखे, थारी कमाई में बरकत हो। माँ, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड्डी गलती होगी। मन्ने न्यू घर छोड़ के ना जाना चाहिए था। कोई बात ना बेटी, किते नै गलती मेरी भी सै, मन्ने भी इतनी काम की दाब ना देनी थी, समझना चाहिए था। चलो कोई ना माँ, वो बड़े बुड्ढा ने कही है, सवेरे का भुल्लेड़ा शाम ने घर ना आ जा, तो उसने भुल्लेड़ा ना कहा करे। हाँ बेटा, बेटी, अपनी माँ ने माफ कर दिए, आगे तो न्यू ना कहूँगी अक सारा काम तू करेगी, रल मिल के कर लेंगे सारे। और के माँ, रल मिल के काम करांगे सारे। अरे मना जी रूस रास के, समझ गई? अर बना ले चा, चा पीवां, कई दिन हो ले तेरे हाथ की ना पी है। बेटी, कोई छोटी मोटी बात हो जाए ना, तो अपना घरां ही सुलट लेनी चाहिए। लोग हंसे, दो बात बनावे, चार लुगाई मन्ने कहवे थारी बहू रूस के जा रही है, अर चार लुगाई तन्ने कहवे, हाय तू क्यूकर आ रही है? तो ऐसा काम ना हो तो ये बढ़िया सारी रह। समझ में आ गई माँ मेरे भी। हर घर में किसके कोनी होंदी बेटी, छोटी छोटी बात सबके हो सै। हर लुगाई तो इतनी सहन कर जा है, बहुत घणी। तन्ने तो इसा किमे हम कह्या भी कोनी, फिर भी तू चली गई। ठीक सै, आगे ना जाइए बेटी। ठीक सै माँ। जा कर ले काम।